एका बरही मेख़ोम आ बरमे चाला आयो चइल बरके। एका बरही मेख़ोम आ बरमे धरमे बाबा चइल बरके। प्रार्थनन मेनरके, प्रवचन मेनरके, आयो नीन चइल बरके। प्रार्थनन मेनरके, प्रवचन मेनरके, धरमे बाबा चइल बरके। एड़पा नू मेख़ोम, एड़पा नू चाला आयो चइल बरके। चाला नू मेख़ोम, चाला नुम चाला आयो चइल बरके। प्रार्थनन मेनरके, प्रवचन मेनरके, आयो नीन चइल बरके। प्रार्थनन मेनरके, प्रवचन मेनरके, धरमे बाबा चइल बरके। और अभी जस्ट हम लोग रोड क्रॉस कर रहे हैं और ये आपका चौक देखिए, रोड के बगल से ही ये चौक आती है और ये चौक से हम लोग मुरगू जाएंगे, अभी मुरगू जाएंगे। और फिर चला, और चला, और हुएं चला ना, पुल, पुरना पुल, ये पुरना पुल रहे जी। उतरे हैं, उसके बाद सुपाली जाएंगे और सुपाली के बाद में हम लोग मुरगू जाएंगे। और उसी दरमियान आपको ये पुल में चलती हुई ट्रक, भारी वाहन जो जा रही है अभी। और जस्ट यहाँ आपका सूर्य मंदिर है एक सुपाली, मतलब नकफेनी चौक के बगल में ही, जो कि ये सुपाली गांव ही जाना जाता है, कहा जाता है। और उसी सुपाली में जो है कि आपका सूर्य मंदिर है। और एक बार नज़र फिर आप लोग को दिखा देते हैं, ये आपका न्यू पुल, न्यू पुल, उसके नीचे पानी, बहुत सुंदर ब्यूटी, और उससे ऊपर जो गाड़ी चल रही है वो आपका पुराना पुल है, जो देखिए भारी वाहन दनदना के चल रही है। ओके, चलिए, ये सूर्य मंदिर आप लोग को दिखाते हुए मैं जाना चाहूँगा। देख सकते हैं सूर्य मंदिर, और ये सूर्य देव का सेवन गो जो घोड़ा होता है, हॉर्स जो होता है, वो है, और यहाँ लिखा हुआ है सूर्य मंदिर। ओके, चलिए, अभी सूर्य देव को नमन करते हुए हम आगे बढ़ते हैं और सुपाली की तरफ से हम लोग अभी डायरेक्ट मुरगू जाएंगे। ओके, और गाइस, ये है नकफेनी के बाद में सीधे मुरगू जाने वाली रास्ता। और इधर अंदर में देख सकते हैं, जयराम बाबू गाड़ी चला रहे हैं और प्रदीप बाबू उधर बैठे हुए हैं और इधर मनोज भी बैठे हैं और प्लस इधर अशोक और हम, और साथ में एक सिस्टर थी, उसको हम लोग आगे भेज दिए हैं राजमंती उराँव से, जो कि हम लोग राजमंती, राजमंती बोल रहे हैं तो आप लोग को पता नहीं होगा। इधर गुमला, सिसई, आपका पालकोट वगैरह के लिए वो इधर धर्म के प्रचारिका है, जो जिला प्रचारिका के नाम से भी विख्यात है और बहुत गुड फिट आदमी है और उसे कुछ पॉडकास्ट वगैरह होगी, तो ये चीज़ मैं पहले भी बोल चुका हूँ। तो चलिए आप लोग, और सॉरी, ये गांव जो दिख रहा है आप लोगों को, सुपाली गांव है, और सुपाली गांव से आगे ही जस्ट हम लोग का मुरगू पड़ेगा, और मुरगू में ही अभी हम लोग कुछ मिनट के लिए रुकेंगे, ठीक है। और गाइस, यहाँ मुरगू में हम लोग पहुँच चुके हैं और मुरगू में जस्ट यहाँ देख सकते हैं, इधर स्पष्ट लिखा हुआ है, आप लोग को विजुअल के रूप में दिखा दूंगा। स्वतंत्रता सेनानी वीर शहीद तेलंगा खड़िया, जन्म 9 फरवरी 1806 को और यहाँ मृत्यु 23 अप्रैल 1880 को। ये शहीद आदर्श ग्राम मुरगू सिसई, ये है डिटेल्स। और बहुत दिन के बाद हम लोग यहाँ घूमे थे और घूमने के बाद हम लोग तो दर्शन नहीं हुआ था, लेकिन जस्ट यहाँ आप देख सकते हैं, ये तेलंगा खड़िया का ये स्टैचू और जस्ट हाथ में तलवार लिए हुए, क्या वीर सेनानी थे जो कि देश के लिए वो लड़े थे। और इनका सीन आप लोगों को मैं दिखा दूंगा ठीक से। ओके, चलिए। चलिए गाइस, और ये रहा हम लोग का, से हम लोग डायरेक्ट मुरगू जा रहे हैं, है ना? ओके, चलिए आप लोग बने रहे कंटिन्यू। ओके, सरना झंडा लगा हुआ है और इधर से हम लोग अभी डायरेक्ट वहाँ कुछ टाइम के लिए बैठेंगे। ओके, चलिए। और गाइस, हम लोग अपना मंजिल, जहाँ हम लोग मुरगू सोचे थे, राजमंती उराँव जी का घर, और अभी हम लोग राजमंती का घर ही पहुँच चुके हैं। अब यहीं से कुछ कुछ बात विचार होगी और पॉडकास्ट में हम लोग कुछ वीडियो डालने की कोशिश करेंगे। तो मेरा वीडियो ऑलरेडी पॉडकास्ट और ब्लॉगिंग और ट्रैवलिंग, ये सारी चीज़ हमारा समावेश रहता है। तो चलिए, यहाँ हम लोग का भाई लोग यहाँ, ओ, तीना खटन वाला भैया। ए, खेड्डन। मंजा केरा, मंजा केरा, मंजा केरा। और राजमंती दी गही डबल 10 शुक्रिया बओन, धन्यवाद बओन, मत बरचकम पाती खेड्ड गुट्ठिन बढ़िया से नोड़िया। और एम्है राजमंती उराँव, जे कि एन प्यार तुरा एन मंत्री बअदन, है ना? तो इदी गने इन्ना बात विचार मनो और खास करके एम्है सरना समाज नू जिस तरह की उतराव चढ़ाव नू ईकियर और इन्ना ये गुमला क्षेत्रन, सिसई क्षेत्रन और इजर और भी पालकोट वगैरह इबड़ा सारा क्षेत्रन दौ लेखे मैनेज ननके काना, तो इदी के बारे नू कुछ पॉडकास्ट मनो और इदी के बारे में बात मनो। तो पहले एन राजमंती दइयन जय धर्मेस नन्दन। जय धर्म ददा। जय धर्म। राजमंती दी और एकन्ने तेंगे। दौ ले रअदन। और इज्जु नम्है तरा धर्म करम गही एका लेखे चलरआ लगी के? हाँ, कुछ तो बहुत अच्छा भी रई और कुछ कहीं थोड़ा मोड़ा उतार चढ़ाव रई। यानी पूरी ढंग ते अक्कुन जितना होना चाहिए, मा चलरआ लगी। मा चलरआ लगी। और दूसरा बात मेनोन एन कि नम्है इसन मुर्मू पद्दा ता, मुर्मू। ये, हाँ, ये ख़द्दी बिच्चक अक्कुन अरगी रई। हाँ, बिच्चक रई इसन तो फग्गु ख़द्दी मनी। अच्छा, फग्गु के बाद नुम ख़द्दी मनी। हाँ, ख़द्दी मनी, अच्छा, दूसरा यानी दूसरा मुला। हाँ। या तो ओन्टे डंडी बअनर की इन्ना ख़द्दी, मतलब एकन बअनर रुका। एक मिनट, ए पॉडकास्ट नू निमन थोड़ा मेन्ता लगदन। इन्ना ख़द्दी मंजा, नेला ख़द्दी मंजा, गोइसाई साई रिंडा, बअनर की डंडी पाड़नर। तो इदी गही कहीं ना कहीं ई मुर्गू पद्दा ती लगाव रआ लगी रई, लग्गी एंगा लग्गी, चाहे ती फग्गु मंजका बाद तुरंत ख़द्दी मंजा केरा, इदी मला मंजकी रई। हाँ, हाँ। अच्छा, ठीक रई। अच्छा, दाई, एका बाकी नीम शुरू शुरू जिम प्रार्थना सभा नू बरचकी, अच्छा, पहले बात तेंगा एंगन कि प्रार्थना सभा नू एकाने नीन बरचकी? एम तो पहले महिला छात्रावास गुमला नू रआ लिक्कम, अच्छा। मैट्रिक एग्जाम तैयारी गे। एग्जाम तैयारी गे। और आ बीच नू कुम ए सरना प्रार्थना सभा ही ओरे मंताचकी रहचा। हाँ, हाँ। तो आ बीच नू कुम जो पुना पुना सरना धर्म गही बहुत ज्यादा जोर जुलुम ती प्रचार प्रसार मना लिया या कैसेट ती माध्यम तुर धर्म डंडे मेन्तारआ लगिया। हाँ, हाँ। तो आ बीच नू कुम बहुत बआ लगियर का मला धर्मेस चाला अयंग बहुत दव चीजन इन्ना तेंगा लग्गा रई। हाँ, हाँ। तो एम आ बीच नू कुम एम भी सोचकम का मला इदन मन्ना चाहिए। मन्ना चाहिए। और आ बीच नू कुम एम अपना श्रद्धा ती पूजा पाठ नना गे शुरुआत एन नंजकन। नंजकन। नंजका ख़ोख़ा एन असन कुम एन थोड़ा सा अपने आप नू सोचआ हेलरकन का मानिम इन्ना अगर चाला अयंग धर्मेस सचमुच नू ई सृष्टि नू रई, हाँ, हाँ। तो अगर सत्य नू रई, तो इन्द्रिम तो सच्चाई मन्ना चाहिए। मन्ना चाहिए। तो आ बीच नू कुम एंगा गे 21 रोज ही उपवास अक्की रहचा। एन्दा लगी? 21 रोज ही। 21 दिन। 21 रोज एन मंडी, अमखी, एन्दरा भी मला सिर्फ अम्मे उंडका रहचकन। अम्मे। और आ बीच नू कुम एंगा गे जब उपवास अखरा, हाँ। और एम बचपन ती एम इसन सिसई प्रखंड ता पुसो गरवाली नू रआ लिक्कम, हाँ। एमा गे बबस मास्टर असन कुम रहचस। और अस्ते किम रअर की ई जो गुमला बरचकम, गुमला बरचका ख़ोख़ा एंगा गे एकन उपवास अखरा और अखरका ख़ोख़ा एन असन कुम अपना भाषन तो बिल्कुल बल्ला लिक्कन। मतलब कुँड़ुख़ कत्थन बल्ला लगी? बिल्कुल बल्ला लिक्कन एन। एकन 21 रोज उपवास अखरा। हाँ। और आ उपवास नू कुम एन पहला चाला अरकन उपास खतम मंजका ख़ोख़ा और आ बीच नू कुम एंगा गे एसवारी मनते हुए चाला अड्डा केरकन और पहला चाला अड्डा कोरचकन और एंगन औलते किम कुँड़ुख़ नखरा गे आयो आह्वान नंजा। नंजा। और औलते किम एन कुँड़ुख़ नखरा गे सिखकन। सिखकन। वेलकम रई निमा गे, नंग्है कुँड़ुख़ समाज तो इन्ना एम जमा मंजका चिकम और निमन तिंकन भी कि एम पहले गुमला केरका चिकम, एसटी जॉन्स पादरिक स्कूल केरका चिकम, ओन्टे ख़द्दस गही कुछ एडमिशन फॉर्म फिलअप नना रहचा, जे कि एम फिलअप नंजकम कि जस्ट नम्है मुर्मू ता ओन्टे बहिन रआ लगी धर्म पारचारिका, जो कि जिला स्तर ती काम नना लगिया पहले, और ईद एंग्है अक्का ती और एंग्है अख़ना ती पहले भी इदी गने परिचय तो मा रहचकन, लेकिन ख़ोख़ा ख़ोख़न परिचय मनने के बाद नू बहुत अच्छा परिचय मंजा केरा, और एम इदी संगेम इन्ना मुर्मू पद्दा बरअर की इदी गने एक छोटा सा पॉडकास्ट ब्लॉग वीडियो कमना की कोशिश नना लगदम। और पॉडकास्ट नू अख़ा लगदर कि कुछ रिएक्शन मनी, कुछ डंडी मनी, कुछ आचार विचार मनी। तो लगे भाई नीम एंग्है धर्म बहिन बगर, धर्म भाई बगर, धर्म आयो बगर, जितना भी रआ लगदर, अगर नीम एरा लगदर वीडियो, तो वीडियो नीम लाइक शेयर ननके और दव लग्गो तो जरूर सब्सक्राइब ननके। तो अक्कुन लगे राजमंती ती फिर आगे कत्थन एन बढ़वा लगदन और इदिन ती और कत्था मेना लगदन, जैसे कि ईद बाचा कि स्कूल पीरियड ती एन मतलब प्रचार प्रसार या सरना गही बारे नू अक्कन और अन्ने लेखेम उपास भी अखरा बआ लगी रई 21 दिन गही। तो ई उपास खतम मंजका के बाद नू, उपास खतम मंजका के बाद नू मतलब इदी गही प्रथम प्रचार नन्ना खतरी गे या तो फिर आ पद्दा, एका पद्दा किरके अदिन बात नना लगदन। तो लगे नीम कंटिन्यू बंचका रआ, एन अक्कु राजमंती दी गने फिर बात नना लगदन। तो राजमंती दी, उपास खतम मंजका बाद नू नीन प्रथम एका पद्दा किरका चिकी? एम्है पहला प्रथम पद्दा रहचा रायडीह प्रखंड ता गुढ़ी टोला नू उंघोन रहचा, छोटा सा प्रोग्राम रहचा। आ बीच नू एम्है जो फिर से प्रोग्राम मंजा, फिर गुमला करम टोला। करम टोला। असन ते किम एम्है प्रचार प्रसार शुरू ओरे मंजा। ओरे मंजा। हाँ। और उकर बाद एवंदा उल्ला ख़ोख़ा निंगन जिला प्रचारिका घोषित नंजर? एंगन जिला प्रचारिका 5 साल बाद नू घोषित नंजर। घोषित नंजर। हाँ। बाकी अध्यक्ष ने रहचा गुमला जिला नू? आ बारी अध्यक्ष धर्मदेव उराँवस रहचस। अच्छा, अच्छा, अच्छा। तो बहुत बहुत धन्यवाद। और यही दरमियान नू फिर राजमंती दई गही ख़ोख़ा एन मेना लक्कादन कि तिंका चा कि मतलब बहुत कुछ सरना अड्डा नू चमत्कार मंजा, एन्ने लेखे नम्है बीच नू कत्था मेन्नन ख़क्खरका चा। तो राजमंती बई तुरमे एन मेना चाहोन और ठीक रई, नीम राजमंती दई तिम ही मुलाकात नन्ता लक्कादन। तो राजमंती दी, निंग्है जितना भी धर्म करम गही उल्ला समय काल नू एकसन एकसन छोटे मोटे चमत्कार मंजा के, एका लेखे चमत्कार मंजा और चमत्कार नू एवंदा विश्वास नंदी? एन तो पहला चमत्कार एंग्है खुद गने मंजकी रई। ओके। एंगन एकन्ने चाला अड्डा नू उपास अखरा चा, एका उल्ला उपवास एंग्है टुटरा। आ बीच नू कुम एंग्है रिश्ता बरचकी रहचा बेंजा गे। हाँ। तो एंग्है ती कोहाँ ददस ती कोहाँस खतम बम्बई नू मंजका रहचस। आदिन गरीबी ही कारण ती ओन्द्रा एड़पा पोलका हचर। हाँ। आ बीच नू कुम एंग्है जब पुना रिश्ता बरचा, तो पद्दा खेप्पा ता आलर बआ हेलरर का मला ओन्टे तंग भइयोस तो खतम मंजस केरस। अक्कुन दूसरस भी पता मल्ला। तो एंग ददस ओन्टे घाघरा नू पढ़आ लगियस और अस्ते किम आस 11 साल ती लापता रहचस। तो आ बारी में एम चाला अयंग गने एवंदुम प्रार्थना बिनती नना हेलरकन और सात बृहस्पतिवार एम पूजा नन्ता बाचकम। और बाचकम का सचमुच नू अगर चाला अयंग नीन सृष्टि कोला बंचकी रई, अउलम नीन प्राकृतिक ही पुजारी यारी नीन इन्ना आह्वान नंजकी दी, तो इन्ना निंगन एदना मनो और सच्चाइन तेंगना मनो का इन्ना 11 साल ती एंग ददस लापता रअदस, अगर उज्जते रअदस, तो निंगा गे 5 तारीख 5 जनवरी 2005 ही उल्ला निंगन चिअदन, निंगन चिआ लेना आयो, तो नीन ओन्द्रअय की एंग्है धरती नू विराजमान ननय, तो बओन का नीन सच्चा चाला अयंग और धर्मेस हिकदी। तो एवंदम बअर की एन अस्ते फिर प्रार्थना बिनती एन हर बृहस्पतिवार उल्ला हर रोज नना गे एम ओरे नंजकम। और 5 तारीख 5 जनवरी 2005 गे एंग ददस पागल मनते हुए एड़पा किर्रियस। मतलब एवंदा उल्ला नीम इदी पूजा पाठ नंजका? सात बृहस्पतिवार उल्ला। सात बृहस्पतिवार उल्ला, हाँ। यानी 3 सप्ताह नू लगे एंग्है आयो बाबा भाई बहिन नन्हा चुना ख़द्द ख़र्रारिन पुनः एन जय धर्म नन्दन और एन पुनः एन राजमंती दी ती और गुजारिश नन्दन। बहुत गेच्छा ती बरचकादम भाई, एम भंडरा प्रखंड ती बरचकादम, ई आली सिसई प्रखंड, सिसई प्रखंड ता राजमंती दी गही पद्दा मुरगू हिके, और मुरगू पद्दा नीम अख़ा लक्कादर नम्है तेलंगा खड़ियस गही जन्मभूमि, और अदिन निमन चौक नू एदकन भी कि मतलब एवंदा नू आस गही जन्म करम मंजा और एवंदा नू आस गही मृत्यु मंजा, और चौकन भी एदकन। तो लगे एन अक्कुन राजमंती दी ती थोड़ा सा नम्है सरना गही पक्का विश्वासी आलर हिकनर, सरना गही ईर धर्म बहाकर हिकनर, ये प्रचार प्रसार भी नन्नर, प्लस धर्म गही महानतन गहराई ती नपना गही कोशिश नंजर और ईरका भी रअनर तम्है जीवन काल नू। तो लगे ए राजमंती दी ती ओन्टे एन भजन नन्ता लक्कादन दू कड़ी गही, तो लगे नीम कंटिन्यू बंचका रआ, ओके। चलिए, तो राजमंती दी जय धर्म बओन और ओन्टे शुरू शुरू नू एकदम भजन पाड़ा लक्कादन, थोड़ा सा दू कड़ी निंगा मेन्ता जी, दू कड़ी तू। अच्छा, जय धर्म। जय धर्म, जय धर्मेस। एन छोटा लाइन नू पाड़ोन। हाँ, छोटा लाइन नू। ओके, ओके, ओके। एका बरही में ख़ोम आ बर में चाला आयो चइल बरके। एका बरही में ख़ोम आ बर में धर्मे बाबा चइल बरके। प्रार्थनन मेनरके, प्रवचन मेनरके, आयो नीन चइल बरके। प्रार्थनन मेनरके, प्रवचन मेनरके, धर्मे बाबा चइल बरके। एड़पा नू में ख़ोम, एड़पा नू चाला आयो चइल बरके। चाला नू में ख़ोम, चाला नू चाला आयो चइल बरके। प्रार्थनन मेनरके, प्रवचन मेनरके, आयो नीन चइल बरके। प्रार्थनन मेनरके, प्रवचन मेनरके, धर्मे बाबा चइल बरके। बहुत बहुत धन्यवाद। ये सुरीला आवाज सत्य निमा गे ख़न्नन मिंखुरदन किन तो अक्कुन धर्मेस गही निम्है दर्शन मनो कालदन किन, अयंग चाला गही दर्शन मनो कालदन किन। एन्ने लेखे नंग्है राजमंती दी अक्कुन डंडिन पाड़की रहचा और मानिम एन्ने लेखे मंजचका आलर और एन्ने लेखे नंग्है जिलन पद्दन सौरू आलर नंग्है बीच नू अक्कुन भी रआ लगनर। तो भैरो इन्ना भी नीम सरना गही धर्म गही बीच नू रस्ता एका, इन्ना धर्म गही रस्ता एकोर तो मानिम इन्द्रिइम भी चीरो अचिन्ना मल चखो। इदी गही उदाहरण नंग्है राजमंती दी रआ लगी रई। इन्ना एन इहे पॉडकास्ट नू एन दई ती एन मेना लगदन कि दई तो इन्ना अगर ने धर्म ती इन्ना बेमुख रआ लगनर, अगर सरना धर्मन इन्ना आर मतलब तीना खड़आ लगनर, अन्ने आलर नीन एन्देर एका लेखे बआ चाहोय? एन तो बआ बेद्दोन ददा, का ई समाज नू बहुत सा समाज रई, लेकिन जब से सृष्टि मंजकी रई, अउलते के आदिकाल ती सरना धर्मावलम्बी ही नाम रअदत, इन्ना नाम अख़दत का तरह तरह ही आलर इन्ना अपने आप नू शक्ति रई बअनर। या बहुत धर्म ही अपना अपना कुँड़ुख़र ही आदिवासी नू जे 35 गो नाम जाति बरदत, या तरह तरह ही आलर अपन अलग के ननर। तो अदिन एन बआ बेद्दन आर गने प्रार्थना नन्दन का एड़ो बेड़ो नीम अम्बा मना, ओन लाइन नू बरा। अगर इन्ना ई ख़ेस्सो पंडरू झंडन इन्ना राजनीतिक झंडा बअनर, या तो इदन मलदव झंडी बअनर, तो एन बआ बेद्दोन का ई धरती नू इन्ना जे उल्ला और माखा मनी, ओन्टे चंद्रमा ती और ओन्टे सूरज भगवान तरो। इन्ना पैरी पैरी जब सूरज अरगी ख़ेस्सो मनते हुए, तो आद ख़ेस्सो कलर ही मनी। हाँ, हाँ। और ओन्टे चंदो आयो नाम बअदत, आद पहिना पंडरू रई। तो इन्ना नंग्है चाली नू स्त्री और पुरुष जब ओन्टे अलग मनर कानर तो परिवार टुटरी काली। टुटरी काली। और जब तक एवंदा कोहाँ सौंसे राजिन अगर इन्ना धर्मेस चाला एंग कमचकनर, तो ई ख़ेस्सो पंडरू झंडन नंग्है ओन्टे धार्मिक झंडा हिको। और ई मतलब 2 महीना लगभग। हाँ, 2 महीना लगभग, हाँ। लेकिन ई चीज सत्य मंजा। हाँ, सत्य मंजा, एंग ददस बरचस, पागल मनते हुए बरचस, एड़पा बरचस, अक्कुन भी दव ले रअदस। हाँ, हाँ। और अक्कुन राँची नुकुम रअदस आस भी। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, आ चमत्कारी ईरकन, एंग्है पहला, ये हकीकत है कि कोई बनावटी चीज मल्ली। मल्ली। और दूसरा चमत्कारी मंजा, एम प्रचार प्रसार नना लिक्कम और उराँव हॉस्टल नुकुम चिंता दीदी, धर्मदेव ददस और रतनी बहिन, अहलाद, अकलूगर, होरमम टीम ही संगेम रआ लिक्कम। हाँ। आ बीच नुकुम एंगा गे ओन्टे एम्है पद्दा ता चच्ची रई, अद बिल्कुल पागल मंजकी रहचा। अदी 1.5 महीना ता ओन्टे मइय्याँ रहचा, और एवंदा पागल मंजकी रहचा का अदी शरीर ओन्टे तन तक मा रआ लिया। और अदिन ओन्टे बंद कमरा नू छत्तीसगढ़ नू पुत्री चौरा पद्दा मनी, अइय्या रूम बंद नू अदिन उइका रहचर, और एम चिंता दईगर हॉस्टल ता छात्रावास ता होरमा बाबूगर केरका रहचकम एम तीन गो गाड़ी नू, इरकम ता अदी कंडीशन बहुत खराब रहचा। यानी पगलापन मतलब, बहुत पागलपन। मतलब आद एड़पा जोड़े मंजकी रहचा, आद जोड़े अपन लथार की आद पूरा दरार नंजकी चिचकी रहचा। अच्छा, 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 अच्छा। आ कंडीशन नू चिंतामणि दीदी एन रहचकन और बहिन बगर रहचर और होरमम एम अदी ही नामे तर प्रार्थना बिनती नंजकम और आ प्रार्थना बिनती नन्ते हुए एम अदिन एम लोक नंजका रहचर ग्रिल, आ ग्रिल ती एम बहरी ओथरकम। ओथरकम। दीदी ही हेक्खन पहले चिच्चा, फिर एन चिचकन, फिर ओथरकम। ओन्द्रका ख़ोख़ा, आद रूम नू जितना भी फोटो रहचा, आ फोटो देवी देवता, हिन्दू भाई बहिनर गही देवी देवता बहुत सारा फोटो रहचा। नहीं तो माता कला, हुरमी चीज रहचा। फुर्गा जो भी रहचा, हाँ, काली अदिन हुरमी फोटोन एम एत्ता बअर की अदिन उइया गे बाचकम, और अदन बरचा बरचका ख़ोख़ा, एम्है होरमा भाई बहिनर ही मंडी जे ओना हेलरकम आ बारी होरमर ही जुट्ठा मंडिन अदन उंडा। उंडा। हाँ, और अस दिन ओन्द्रअर की फिर से एम उराँव छत्रवास ओन्द्रकम, और अदिगे एन उराँव छत्रवास ता भइयो बगर एन बहुत तहे दिया ती जय धर्मे बओन, क्योंकि आर बहुत मेहनत नंजर, और हर रोज पैरी 4 बजे पहला प्रार्थना मना लिया, और अदिगे स्पेशल आ भइयोर प्रार्थना नना लियर। आ बारी मतलब आली गे, आली हाँ, हाँ, आली खती गे, सुलोचना नामे हेके। जी, जी। और आद अक्कुन पुनः अदिगे अस्ते किम प्रार्थना नन्ते हुए आ उराँव छत्रवास ती किम आद चंगई मंजा और अक्कुन चचस पारा टीचर हिकदस, आद सुलोचना अक्कुन डीलर हेके और अक्कुन दव ले रई। दव ले रई। हाँ। तो लगे नीम बंचका रअके, अक्कुन ये मतलब कत्था निमा गे तेंगा लगी राजमंती दी, और ये कत्था नेखय मइय्याँ बीती, ये एक इतिहास की तरह तेंगा लगनर, ये धर्म कत्था तेंगु वाला एंगा ती उन्दा विश्वास रआ लगी, धर्म नू रअनर, आर कभी झूठ मा बोलनर। तो राजमंती दी जे दो चमत्कार अक्कुन तिंगिया निम्है बीच नू, एका लेखे उपास प्यास तंग ख़खरा, ओकर बाद प्रथम चमत्कार एका लेखे तंग भइयोस गही बारे नू तिंगिया, ओकर बाद नू दई गही ओन्टे गही बारे नू तिंगिया, जो कि पूरा रूप ती पगलारकी केरकी रहचा, एन्ने लेखे बआ लगी रई। तो प्रार्थना नू भैरो बहुत ताकत रआ लगी रई। इन्ना नंग्है सरनन कम अमका अका, हालांकि अइय्या कोई मूर्ति मल्ला, औंगे बहुत आलर गही इन्ना इली कि इकर में कुछो नखे, तो एन्ने अमके सचा, इन्ना मन ती, धन ती, तन ती, अदिग उदाहरण नम्है राजमंती दी रआ लगी रई, तंग्है जीवन काल नू एवंदा बग्गे चमत्कार ईरिया और धर्मन भी प्रचार प्रसार नंजा और बहुत सा भजन भी पाड़का रअनर। तो ओन्टे कुने राजमंती दी ती ये ओन्टे कुने भजन भी छोटका दू कड़ी गही बआ खतरी गे एन बआ लगदन। तो गाइस, यहाँ जिस तरह का बात मना लगी रई, कत्था मना लगी रई और कत्था नू अक्कुन ये तो लगे इन्ना निमा राजमंती दी गने इन्ना ब्रॉडकास्ट मना लगी रई, निमा गे ये वीडियो एकन लग्गा लगी रई, निमा पुना फिर बआ लगदन, ये अगर वीडियो अच्छा लग्गो तो जरूर नीम लाइक ननके, कमेंट भी ननके प्यार प्यार, नहीं तो एंग्है भइयो बगर बहिन बगर नीम वीडियो एरदर, लेकिन बस स्किप नना नना एरदर, लेकिन एन्ने लेखा अमके नना, नीम वीडियोन एरके दव लग्गो तो जरूर कमेंट ननके भाई, और कमेंट ननोर मला होले एम्है थोड़ा सा मोटिवेट मनी एम्है जिया गे और नया नया वीडियो कमआ खतरी गे मन ललसारी। से ले एंग्है भइयोर ती, बहिनर ती, एंग्है आयोर ती, एंग्है बबर ती अनुरोध रआ लगी रई कि नीम जरूर कमेंट लिखके कि ये वीडियो निमा गे एकन लग्गी या तो निमा एका लेखे वीडियो एरा तो। इदिन जरूर नीम टूड़के कमेंट सेक्शन नू, और दव लेखे एन पुनः राजमन्ती दी तरा और कत्था कुछ होआ कालकन, टाइम लगभग समाप्त मना कालकी रई, लेकिन अक्कुन भी मतलब 1-1.5 मिनट की टाइम रआ लगी रई, इदी दरमियान एन कुछ कत्था फिर ओरना लगदन, तो लगे ठीक रई, नीम कंटिन्यू बंचका रआ, ओके? तो राजमन्ती दी, और जैसे कि नम्है इन्ना पद्दा खेप्पू नू, जैसे कि इन्ना बहुत तरह की इन्ना भगत अख़आ लगी दी, नम्है एकसानुम काले हिली चाला भक्तिन हिकी। और ये चाला भक्तर कहीं ना कहीं नम्है जो एक शुरुआत से प्रार्थना सभा मंजकी रहचा, अदी गही नियमन तोड़ा लगनर। और नियम एका लेखे तोड़ा लगनर कि जैसे पहले ते नाम पूजा मनते बरआ लगकत, तो नाम एक तरफ की पूजा नना लगकत। लेकिन इन्ना कुछ कुछ भगत मंजर इय्या ती पैदा, जैसे कि हाइब्रिड पैदा मनी, अन्ने लेखे, और आलर चैरो तरफ भी पूजा नन्नर, तो एन्ने आलर निंग्है जवाब एन्देर मन्ना चाहिए? एन तो दादा ओन्टे चीज बआ बेद्दोन, इन्ना प्रार्थना नू जे रई, जी। आ प्रार्थना ती कहीं गड़बड़, इन्ना लिखू आलर दव लिखचर, लेकिन पाड़ू आलर ती इन्ना गलत पाड़ा लिखकर रअदत। इन्ना प्रार्थना दू कड़िन बिल्कुल आलर मा बलनर। कोड़ा कोड़ा चैरो कोड़ा बअनर। हाँ। तो कोड़ा कोड़ा ही मतलब मनी का आद चैरो कोड़ा निकुम कोड़ा कोड़ा बआ लगी रअनर। हाँ। तो अइय्या प्रार्थना नू और चैरो कोड़ा सजआ लगी रअनर। यानी कोड़ा कोड़ा बअर की फिर चैरो कोड़ा। और चैरो कोड़ा, चैरो कोड़ा बअना मल्ला। मतलब इय्या भिन्नता मंजा। भिन्नता मंजा केरा। ठीक, ठीक। तो धर्मेस इन्ना अन्ने मा बाचकादस का कोड़ा कोड़ा मतलब चारो कोड़ा हिन कोड़ा कोड़ा बाचका रई। तो अइय्या चैरो कोड़ा मल्ला बअना। मल्ला, मल्ला। लास्ट नू, लास्ट जे मनी, पापी गा रअदम धरमे, हाँ। नीनिम धरमे रअदय बंगा अयो बअनर। हाँ। असन अन्ने मल्ला। पापी गा रअदम धरमे, नीनिम धरमे तारोय बंगा अयो, बंगा अयो। नीनिम धरमे, नीनिम जानुम रअदय। जानुम रअदय। इय्या कुछ गुसन गलत मनी, गलत मनी। तो ई चीजन नमन ओन्द्रना रई। ओन्द्रना रई। और एंग्है इदिम प्रार्थना रई, जितना भी सरना धर्म गही प्रचार प्रसार ननू भइयोर गने, बहिनर गने, अयो बबर गने, का इत्तुक पहिले एका भगत और भक्तइन मा रहचर, और ओन्टे ओन्टे भगत और भक्तइन बगरिन इन्ना नामिम बआ लगी रअदत का इन्ना भक्तर समाजन तोड़आ लगी रअनर, समाजन एड़ो बेड़ो नना लगी रअनर। लेकिन जब से सरना प्रार्थना सभा बरचकी रई, इन्ना नंग्है परम पूज्य धर्म गुरु बंधन तिग्गादस, इन्ना ई समाज गे बहुत बेड़ा चिच्चस, आस गने संगे एम भी रहचकम। जी हाँ। और आस गही जे एमन मुड़मा नू ट्रेनिंग चिच्चस, आ ट्रेनिंग नू एमा गे कभी आस उल्टा पल्टा ट्रेनिंग मा चिच्चा चिच्चस। आस दव ले पूजा पाठ नना गे बाचस, धुवन, सिंदरी, आबदा तीखिल, गुलैची पूंप, अम्मे, इदी ही लेके और दूसरा तीसरा एम मा चिच्चकम। और अक्कुन हूँ अदिन कुम एम नन्दम। और रही बात शक्ति ही, तो चाला अयो ही जब शक्ति बरई, तो एन बआ बेद्दोन औंदा शक्ति आलारिन, का मानिम अगर धर्मेस निम्है गने बात नन्दस, चाला अयंग बात ननी, तो नीम एवंदम अयंग गने नीम नखरए निम्है कत्थन मिनी तो, का नीम एका आलर कुँड़ुख़ कत्था बल्ला लगी रअनर, आरिन कुँड़ुख़ कत्था निंग्है शक्ति तुरु चितअय तो बओन का नीन सच्चा सरना अयो ही भक्त हिकदी और निंग्है कत्थन चाला अयंग मेना लगी रई। ना कि भगत बनआ के डलिया पतरा एरा खतरी गे, समाजन तोड़आ गे, समाजन एड़ो बेड़ो नना गे, ईद डैन, ईद बिसाही एन्ने बआ खतरी गे, ये प्रार्थना सभा ओरे मा मंजकी रई। यानी प्रार्थना सभा के उद्देश्य कुछ अलग रहचा, लेकिन इन्ना प्रार्थना सभा के उद्देश्य कुछ अलग ही अलग काला लगी रई। तो अक्कुन ई राजमंती दई खोल के कुछ कत्थन तिंगिया कि जे शुरुआत में प्रचार प्रसार नना लक्कम, तो एका लेखे बंधन तिग्गस नम्है धर्म गुरुस रअस इन्ना आस ट्रेनिंग चिचका चस और आस की जो नीति सिद्धांत रहचा कुछ अलग रहचा, लेकिन इन्ना इय्या ती हाइब्रिड पैदा मनर की, भगत पैदा मनर की, इन्ना नंग्है धर्मन डेमोलाइज नन्ना की कोशिश नना लक्कनर। तो लगे भाई, तो ये लास्ट बेड़ा नू ठीक रई भाई रो, इन्ना भाग्य की धनी बआ, इन्ना ब्रॉडकास्ट नू दव लेखे ब्लॉग की माध्यम तुरा, एम्है राजमंती दी की माध्यम तुरा, इन्ना धर्म की कत्थन अख़ा खतरी गे, जो महीन चीज, मार्मिक चीज रअल की, अदिन अख़ा खतरी गे, इन्ना मौका लगिया। और नीम भी अगर एकअम गुस्ते वीडियो एरा लक्कादर, तो ई वीडियो जरूर ओंघोन एरके और एरर की ई धार्मिक विचार जो बरचकी रई, इदिन पर कमेंट जरूर ननके कि एंग्है राजमंती दी जो कछनखरआ लगी, ये सत कछे के या तो निमा गे ये गलत लगी, जरूर कमेंट ननके। और इदी एहे लेके फिर ओन्टे एन छोटा सा भजन के लिए राजमंती दीन बअदन और अदिन ती थोड़ा सा ओन्टे दव और मधुर सा भजन एन मेन्ना की कोशिश नन्दन। तो लगे, ओके, जय धर्मेस निमन भी, जय धर्म। जय धर्मे। जय धर्मे। हे चाला एंग्है अयंग सुन्दर डेरा निंग्है चाला टोंका। हे चाला एंग्है अयंग सुन्दर डेरा निंग्है चाला टोंका। हे अर्जी नन्दम आयंगो, बिनती नन्दम आयंगो, उल्ला माख़ा। अर्जी नन्दम आयंगो, बिनती नन्दम आयंगो, उल्ला माख़ा। आयंगो, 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 निंगन बेद्दा बरदम, बेद्दा बरदम। आयंगो, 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 निंगन बेद्दा बरदम, बेद्दा बरदम। Thank you, बहुत बहुत जय धरम बओन। और राजमंती दी ती आ बिदा होआ खतरी गे एम चाल कादम। लेकिन भैरो, इन्ना वास्तव नू अगर इन्ना नाम आदिवासी हिकदत, इन्ना नन्नर नन्नर अपन अपन धरम के माध्यम ती संगठन और गोठ मना लगनर, लेकिन नाम कुँड़ुख़त इन्ना इन्दा पढ़ा लिखार के भी इन्ना धरम ती तरकुटी मना लगनर। से ले एंग्है दादा भाईर नासगो बहिनर होरमर ती निवेदन नन्दन कि नम्है धरम हेद्दे बरा और धरम गही नामे ती जमा मना और संगठित मना, ताकि बाचका रअनर कि एका समाज नू संगठन रई, अहै समाज दिम इन्ना राजी ननो या पार्टी ननो या तो आर दिम चलरई। से ले एंग्है भाई बहिनर ती निवेदन रई का नाम होरमा धरम गही एख नू बरा, सरना मन गही एख नू बरा और सरना मन नू एख नू बरर की दव लेखे नम्है समाजन आगे बढ़बओत और नम्है ख़द्द ख़र्रर गे, नम्है आने वाला जनरेशनन एक अच्छा स्थान चिअना गही कोशिश ननोत। तो लगे भाई, एन होरमारिन जय धरम नन्दन। ये वीडियो निमा गे दव लग्गिया होई तो जरूर लाइक, कमेंट, शेयर ननके। नेक्स्ट वीडियो गेच्छा एन राजमंती दीन और एंग्है संगियर सपाठीरिन जय धर्मेस नन्दन, जय झारखंड नन्दन और जय आदिवासी नन्दन। ओके, कंटिन्यू बंचकरा।